खेसारी लाल यादव अपन औकात भोजपुरी बोले वाला में दिखा दिल बन कुछ अलग अंदाज में, कुछ हे तरीका से गइल बन खेसारी लाल यादव। पवन सिंह के काहे रूसेलू गाना में भैया 6 दिन लेट भइल, लेकिन खेसारी लाल यादव अपन औकात नइखन भुलाइल। ई देखा दिल बन कि भोजपुरी इंडस्ट्री में हमारे नाम चलेला, हमारे नाम के डंका बाजेला। तो जे भी खेसारी लाल यादव के फैन हो भैया, एगो वीडियो के लाइक आ शेयर जरूर करिए जा, काहे से कि गानावा के म्यूजिक आ खेसारी लाल यादव के आवाज आ भैया खेसारी के डांस बहुत ही बेहतरीन लेवल के आ धमाका मचेले बा भोजपुरी इंडस्ट्री में। कहल जाला कि बिहार के शेर के भोजपुरी इंडस्ट्री के, तो खेसारी लाल यादव, काहे से कि भोजपुरी इंडस्ट्री में उनकर गाना कहल जाला कि बहुत ज्यादा सुनल जाला। खेसारी लाल यादव के फैन भैया कोना कोना में बड़न आ चढ़चढ़ा के बोलन, उनकर गाना एकदम चढ़चढ़ात रहेला। काहे कि खेसारी के देखे वाला गाना लाखों ना करोड़ों में बड़ा, लेकिन हई गाना जौन आइल बा भैया भोजपुरी बोले वाला कितना खतरनाक बा, इतना खतरनाक बा कि भैया कोनो एकर हदे हिसाब नहीं खे। अगर भोजपुरी में देखल जाई कि खेसारी लाल यादव कौना नंबर पर रहल चाहतड़न, तो भैया उनकर नंबर 1 पर बनेला। काहे से उनकर हर गाना 2 नंबर पर आ 3 नंबर पर लास्ट करेला। ट्रेंडिंग सेक्शन में खेसारी लाल यादव आगे हैं, पवन सिंह से आगे हैं, लेकिन खेसारी लाल यादव अपना जादू दिखाते हैं भोजपुरी इंडस्ट्री में। तो भोजपुरी बोले वाला गाना तो अंजना के कैसन लागल, एगो छोटा सा कमेंट, एगो प्यारा सा कमेंट करके जरूर बताइए जा।